मेरे को मृत घोषित क्यों किए? पहले डीएनए चेक करना था, जब हम जीवित हैं तो कैसे मेरे को मृत घोषित कर? नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, मरे हुए व्यक्ति ह कभू जिंदा होके वापस नहीं आ सके, ये सिर्फ पिक्चर में होथे। लेकिन यहाँ एकदम फिल्मी स्टाइल में मरे हुए व्यक्ति ह 61 दिन बाद फिर से अपन गांव आ गे। जी हाँ संगवारी हो, अउ एकरे मर्डर केस में, हत्या केस में एकरे दोस्त मन ला पुलिस ह अंदर भी डाल दे पूरा 61 दिन तक। ये पूरा फिल्मी ड्रामा एकदम आप मन ला बतात हन कहाँ के हरे, छत्तीसगढ़ के जशपुर जिला के हरे। पूरा मामला कुछ अइसन हे संगवारी हो कि इमन सबो के सबो दोस्त गे रिहिसे झारखंड कमाए खाए ला। त बाकी दोस्त मन तो आ गे, लेकिन ये व्यक्ति ह उंहचे रह गे, जेकर तीर फोन उन कुछ नहीं रिहिसे। त इमन जब अइस अपन गांव, उही टाइम में एक ठन अधजला लाश मिलिस। अब बहुत खोजिस पुलिस मन काकर ए, कइसे तेला, लेकिन समझ नहीं पाइस पुलिस ह कि काकर हरे। ओकर बाद शक होथे कि कहीं ओकरे तो नोहय, अउ ओकर दोस्त मन कहीं ओला मार तो नहीं दे हे। बिना कुछ जांच के, बिना डीएनए जांच के वो ओकर दोस्त मन ला उठा लिस हे, अउ ओकर बाद ओमन ला 60 दिन तक पुलिस स्टेशन में रख दिस हे। ओमन ला पता नहीं मनवा लिस कि का करिस पुलिस ह, कुछ समझ नहीं से ओमन ला, ओमन बेचारन मान घलो गे कि हाँ, हमन करे हन इसे के। ओकर बाद अचानक से 60 दिन बाद ओहा वापस आथे अपन गांव, त ऑटो वाले ओला पहचान रिहिस कि ये तो फलाना हरे कहिके, त ओ सीधा पुलिस स्टेशन धर के लेगिस कि भैया तो चल, तोर दोस्त मन तो अंदर हे करके। तब ओ बेचारा अपन आप बीती बताइस कि भैया मैं जिंदा हूँ, मोर दोस्त मन ला छोड़ दो करके। तब जाके कहीं पुलिस ह ओ मन ला छोड़िस हे। अउ ओकर लिए बहुत बड़े गुत्थी अब ये हो गई कि वो जो अधजला लाश हे, तेन काकर हरे। अब सोचो यहाँ पर पुलिस प्रशासन कितना बड़े नाकामयाबी भी बोल सकते हो कि वो बिना डीएनए टेस्ट करे कैसे ओला मृत घोषित कर दिस बेचारा ला। 60 दिन के बाद फिर वापस आ गे। आप मन कमेंट करके बताओ संगवारी कि का अइसन इतना जल्दबाजी में, हड़बड़ी में इसे करना चाहिए पुलिस मन ला घलो?